সাথী রে প্রাণ দেবী আঙ্গ হাতরে তো পাই সাথী রে প্রাণ দেবী আঙ্গ হাতরে কহিল ভুলাই নালি কহিল ভাল পাইলি কহিল ভুলাই নালি কহিল ভাল পাইলি মারিলে মরিবি ছাতি রে তো পাই সাথী রে মরিবি তো বাবা হাতরে তো পাই সাথী রে মরিবি তো বাবা হাতরে মরিবি তো বাবা হাতরে কথা দেইছিল রাণ খাইছিল বাহে বাল দেখাই ভাল ন পাইলে জীবন হারিবি দেহ মালিশ ঘরুড়েই তুম ঝিও প্রাণ পৌঁছেইবি বলি ডরি ডরি ভাল পাইলি তাଙ୍କ ବାପା ହଇ ମୋ ଜୀବନ ନବ ଏ କଥା ଭାବି ନଥିଲି ତାଙ୍କ ବାପା ହଇ ମୋ ଜୀବନ ନବ ଏ କଥା ଭାବି ନଥିଲି
शांत ମୋ ପୁଅକୁ ମାରୁଛ କି ପାଇଁ? ତାର ଦୋଷ କଣ? ତାର ଭୁଲ କଣ? ଭାଇ ଯିଏ ଯେମିତି କର୍ମ କରେ ସେ ସେମିତି ଫଳ ଭୋଗେବେ। ଓ ପୁଅ ମୋ ଝିଅ ବିନ୍ଧ୍ୟାକୁ ଭଲ ପାଉଛି ନା ଏ କଥାଟା ଜାଣିଲା ପରେ ମୋ କଣ ତାକୁ ଧୂପ ଦୀପ ଦେଇ ପୂଜା କରିଥାନ୍ତି। ପୂଜା ଯେତିକିର ଲୋକ ସେତିକିର ରହିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରବେ। ତମେ ମିଛ କହୁଛ। ମୋ ପୁଅ ବିଜୁକୁ ଶିକ୍ଷା ଦୀକ୍ଷା ଦେଇ ଏ ସଂସ୍କାର ବଡ କରୁଛି। ଆମ ବାପ ପୁଅ ଯାହାର ଚତୁରତାରେ ଆଶ୍ରୟ ନେଇଛୁ। ମୋ ପୁଅ ବିଜୁ କେବେ ବି ଏମିତି ଭୁଲ କାମ କରିବନି। ହଁ ମତେ ଲାଗୁଛି ଏଠି ଗୋଟେ କାର ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ହେଇଛି। कौन भाई भूल नहीं घूमते कथा बार्ता करूँ एटी आम मामू भणजा अच्छु बोली हमको देखे देखे कहूँ तो पुओ को पचार बे पचार जल्दी ବିଜୁ ମୋ ସୁନଟା ମୋ ଧନଟା ଆରେ କହିଦେ ବିନ୍ଧ୍ୟା ମାକୁ ଭଲ ପାଏ ବାପା। सानो साइबारी को बोलती बोलते बेटी को भले कोई लगे भाई बुझे पारिलो तो पुओ मोहर सत कथाटा शुणी पारिलो हराम जाता बुढ़ा सेदिन मो जीवन बंचाई दिल बोली मो तुम माने को मो घरे आश्रय देई आज मो गंगा गली जते फल भगिली सते हराम जाता सेतिकिर लोक सेतिकिर रहिबाक चेष्टा करबे बुढ़ा। ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖ ଯେତେ ଶୀଘ୍ର ସମ୍ଭବ ଏ ଘର ଏ ସହର ଛାଡ଼ି ତମ ଗାଁକୁ ଫେରି ଯାଅ। ବଡ করে ଝିଅ ମାନଙ୍କୁ ଭଲ ପାଇଲେ ବଳିରାମଟା କଣ ହୁଏ ବୁଝିପାରିନି। बापा मारो भूल जे बापा एने मोर दशा नाही सानो साइबारी मते भले पाइबो बाध्य गले मो मना करि बारो सानो साइबारी देवमाली पर्वत शिखरु ते आत्महत्या करुथिले ताका जीवन रक्षा करिबा तई मते सब करिबा को पड़िला एतो समय को बापा ए बिचु एते मोर भूल नाम प्रेम रो भूल ए बिचु को बापा को से बड़ा बड़ा कर दियो अरे मरी गले मरी जाई तांता नाही बाबा नाही बंचाइलो काहे की तबे भूल गहुछ चाल पिता को जीवन प्रति को भला पाइबा अबा चली जो भाई तुम बापा पुअर इमोशनल सीन देखिबा पाइबा बाका समय नाही बे जते शीघ्र संभव मो आखि सामनारो दूरे जाओ भाई चले देखिबी मो आखि सामनारे तुम्हारो मुह केबे देखिबी रे नो हेले तुम मन कर एमिति अवस्था करीबी और हम जदा तुम्हें दीटा बापा पो चली जाओ बे चली जाओ।